ओं नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कंध गोपलीला द्वाविंशोऽध्याय। श्रीशुक उवाच। शरद कालर स्वभावे गोविंद वृंदावन ठावे। नदी पोखरी जल राशि सुगंध पवन प्रकाशी। वन कुसुम तरु डाले सुक कोकिल भृंग मेले। वन गहन गिरी तले गाई चरांती गोप बाळे। आनंदे वेणुनाद करी गोपे गोविंद हलधारी। कृष्ण मुरली नाद शुणी गोपीए कुआरे पणी। कृष्ण लीला रे मन देई अनंग बाणे चित्त दही। मन निवेशी कृष्ण पादे गोपीए कहंती आनंदे। शुण गो सखी कृष्ण कथा कानने जे ममत व्यवस्था। मयूर पुच्छ नील देहे तरुणी जन मन मोहे। कर्णे खंजित कनियर सुंदर सुरंगधर। पीत बसन कटी तटे लंबई बन माला कंठे। विविध नट बेश हुई मधुरे वेणु नाद बाई। आनंदे पशुगण संगे क्रीडंती वृंदावन लागे। मुरली नाद शुभे बने गसखी शुण सावधाने। गोपाल मेले नंद सुत गरु चरांती गोपीनाथ। चखु बहंती जेते प्राणी के पारु तांक पुण्य गणी। गोपाल मेले कृष्ण देखी निर्मल कले चर्म आखी। च्युत पल्लवे शिखी पुछ कोटीरे पीत नील काछ। हृदे कदम्ब पद्म माल रंग मृत्तिका श्रम झाल। गोपाल मेले बेनी भाई कि पटांतर देवी मुहि। रंग सभार तले सार जेन्हे जोड़िए नृत्यकार। देख ग मुरलीर भाग्य अधिके कृष्णर सुहाग। अनेक जन्मे पुण्यदायी कृष्णर ओष्ठ पुटे थाई। सबु खाइला सुधा रस अल्प न रखिला शेष। गोपींक ठारे गर्भ बहे सुहृद सपतणी प्राय। नदीए होई स्थिर गति वृक्षे अश्रुजल स्रवंती। भूमि आनंद वृंदावने गोविंद पाद पद्म चिन्हे। मृग मयूर जंतु जेते गिरी कंदरे जुथे जुथे। कृष्ण मुरली नाद चाही जंतुଙ୍କୁ किछि न स्फुरई। धन्य ए हरिण जुवती वेणु शुणंती कृष्ण कति। आवरी कृष्ण मुख सार नयने द्यंती उपहार। देव कामिनी शून्य थाई मुरली नादे मन देई। अखिल श्रवण आनंद शुणी मोहन वेणुनाद। विमाने थाई मुह्यमान फिटिला कबरी बसन। गरुए कृष्ण गीत शुणी चली न पारंती धरणी। तुंडे केवल स्थिर करी वेणु शुणंती कर्ण डेरी। बत्स्या ए स्थन मुखे देई वेणु शुणंती स्थिर होई। मुनिए पक्षींकर छळे ध्यान करंती वृक्ष डाले। नदीए शुणी वेणु गीत अनंग बाणे मोहगत।
उर्मीर छळे भुज तोଳି कळ करिबे बनमाळी कमल उपहार देई पूजा करंती पाद दुई इंद्र जे देखुथिला रही मुरली नादे चित्त देई राम गोविंद गोप मेले फुटिले श्रम गर्म चाळे दैबे गोविंदर मित्र उपरे कला मेघ छत्र सबर नारी माने धन्य शुण ग ताहांकर पुण्य लक्ष्मीर स्तन मध्ये लीन कुंकुम अगुर चंदन कृष्णर पाद जुगे थिला कोमल घासे से लागिला कृष्णर शुणी बेणु स्वन अनंगे होइले अज्ञान कुकुम तृण मधु तोଳି स्तन बदने ताहा बोଳି बेगे छाड़िले मन ताप देखंती राम कृष्ण मुख देख गगिरी गोवर्धन पूर्वे अनेक कला पुण्य हरि भक्त शिरोमणि कोमल कंद तृण पाणी एमाने घेनिन आनंदे पूजिला गोविंदर पादे गरु गोपाल घेनी संगे बेणु बजान्ति कृष्ण रंगे प्राणी की कले विपरीत मोहित होइले समस्त श्रीशुक उवाच शुण राजन नित्ये नित्ये गोपी कहन्ति खेद चित्ते कृष्णर पादे चित्त देई दिन हरन्ति मुख चाहि गोविंद मुरलीर नाद शुणिले हरई विषाद सुजने शुण बेणु गीत कहिला विप्र जगन्नाथ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे वेणुगीत वर्णनं नाम द्वाविंशोऽध्याय। ओं नमो भगवते वासुदेवाय। ओं नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध गोपलीला त्रयोविंशोऽध्याय। श्रीशुक उवाच कहन्ति व्यासंक कुमार शुण राजन रसभर शरद ऋतु बहिगला हेमंत ऋतु प्रकाशिला कृष्ण आदेशे गोपपुरी जेते पूजिले कुमारी कृष्ण भजन पुण्य फले रमिले वृंदावन स्थले तुल्य बयसी नवबेशे खेलंती नाना खेल रसे हेमंत देखी नौसत सकले कले नवव्रत हविष्य भुंजी एक बारे दुर्गा पूजंती नदी तीरे अल्प रात्र थाऊ नित्ये जमुना जाती प्रभाते स्नान करीण शीत जले बालुका स्थापी नदी कूले पूजंती नाना द्रव्य घेनी जय सबदे गीत ध्वनि हर गौरी करी ध्यान मने चिंतन्ति भगवान पूजारे अंते पादे पड़ी गुपते करंती गुहारी हे कात्यायनी महामाई परम जोगेश्वरी तुही भमात शंकर जुवती नंद कुमार दियपति अधिक बरे कार्य नाही प्रसन्न हुओ महामाई 16 सहस्र गोप नारी बर इच्छिले नर हरि
ଏକ ଆରକେ ନ ଜାଣନ୍ତି ମନେ ବରିଲେ କୃଷ୍ଣପତି। ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ବର ହେଉ ତାର ଭକ୍ତିରେ ଦିନ ଯାଉ। କୃଷ୍ଣ ଭକତି ଭାବ ଆସେ ତପସ୍ୟା ଦିଲେ ଏକ ମାସେ। ରାତ୍ର ହୁଁ ଉଠି ଗୀତ ଗାଇ ଚଳନ୍ତି ଯୁଥ ଯୁଥ ହୋଇ। ଏକ ଆରକେ ଭୁଜ ବନ୍ଧେ ହରି ଭାବନ୍ତି ଗୀତ ନାଦେ। ବିବିଧ ରୂପେ ଚାରୁ ହାସେ ମିଳିଲେ ଯମୁନାର ପାଶେ। ବସ୍ତ୍ର ପାଲଟି କୂଳେ ଥୋଇ ଜଳେ ପଶିଲେ ଗୀତ ଗାଇ। ଆନନ୍ଦେ କେ କରିବ ଅନ୍ତ ଯହିଁ ରମିବେ ଗୋପୀନାଥ। ଏକ ଆରକେ ଜଳ ଫିଙ୍ଗି ଜଳେ ବୁଡ଼ନ୍ତି ଗୋଡ଼ ଛନ୍ଦି। ବୁଡ଼ନ୍ତି ଏକୁଆରେ ଧରି ମୁଖେ ସିଞ୍ଚନ୍ତି ଫୁଁ ଫୁଁ କରି। ଆନନ୍ଦ ହାସ ପରିହାସ ଜାଣିତା ପ୍ରଭୁ ପିତବାସ। ଗୋପ ବାଳକ ଘେରି ସଙ୍ଗେ ମିଳିଲେ ନଦୀ ତୀରେ ରଙ୍ଗେ। କୂଳେ ଦେଖିଲେ ବସ୍ତ୍ର ରାଶି ପବନେ କହନ୍ତି ବିଶ୍ୱାସୀ। ଶୁଣ ପବନ ମୋର ବାଣୀ ବସ୍ତ୍ର ତୁ ଥୁଅ ବୃକ୍ଷେ ଆଣି। ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର ଉଠିଲେ କଦମ୍ବ ବୃକ୍ଷର। ବସ୍ତ୍ର ଯେ ନଦୀ କୂଳେ ଥିଲା ପବନ ଯୋଗେ ଉଡ଼ିଗଲା। କଦମ୍ବ ବୃକ୍ଷେ ଯାଇ ପଡ଼ି ଦେଖି ହସନ୍ତି ନର ହରି। ଗୋପାଳେ ଉଠି ବୃକ୍ଷ ଡାଳେ ବସ୍ତ୍ର ବାନ୍ଧିଲେ ମାଳେ ମାଳେ। ବାଳକେ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ଥାଇ ନାଚନ୍ତି କର ତାଳି ଦେଇ। ମୁରଲୀ ନାଦ ଉଚ୍ଚ ସ୍ୱର ମଧ୍ୟେ ବିଜୟ ଦାମୋଦର। ଗୋପୀଏ ଥିଲେ ଜଳ ମଧ୍ୟେ କର୍ଣ୍ଣେ ଶୁଣିଲେ ବେଣୁ ନାଦେ। ସଂଭ୍ରମେ ଛାଡ଼ି ଜଳ କେଳି ବୃକ୍ଷକୁ ଚାହାନ୍ତି ନିରୋଳି। ବୋଲନ୍ତି ବୃକ୍ଷେ କିସ ହସ ଦେଖ ଦଇବ ଭବିଷ୍ୟ। ଏଠାକୁ କେମନ୍ତେ ଅଇଲା ଦଇବ ଯୋଗେ ନନ୍ଦ ବଳା। କେବଲେ ଏ ବନେ ନ ଥାଇ ଆଜ ଅଇଲା କିସ ପାଇଁ। କେବଲେ ଭଲ ହିଁ ହୋଇଲା ବ୍ରତ ଆଜ ସରିଲା। କେବଲେ ଦେଖ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ଅନେକ ଉଡ଼ନ୍ତି ଚିରାଳେ। କୂଳକୁ ଚାହିଁଣ ବୋଲନ୍ତି ମରଣ ହୋଇଲା ଏ ଘାନ୍ତି। ପାଲଟା ବସ୍ତ୍ର କୂଳେ ନାହିଁ ଚକିତେ ଚଉଦିଗେ ଚାହିଁ। ବୋଲନ୍ତି ବସ୍ତ୍ର କେଣେ ଗଲା ଏଡ଼େ ପବନ ବହିଲା। ଉଡ଼ିକେ ବଣ ଦିଗେ ଗଲା ଲଜ୍ଜାତ ମରଣୁ ବଳିଲା। କିସ କରିବୁ ଆଜ ଜଳେ କନ୍ୟାଏ ଭାଳନ୍ତି ବିକଳେ। ଦାସ ବତ୍ସଳ ଭାବଗ୍ରାହୀ କହନ୍ତି ଗୋପୀ କିଅ ନାଇଁ। ବସ୍ତ୍ର ଗବନେ ପଡ଼ିଥିଲା ପବନେ ଉଡ଼ାଇ ଆଣିଲା। ରୁଣ୍ଡାଇ ବସ୍ତ୍ର ଆମ୍ଭେ ଆଣି ବୃକ୍ଷେ ବାନ୍ଧିଲୁ ଏହି କ୍ଷଣି। ଏ ଯେବେ ତୁମ୍ଭର ହୋଇଲା ଆମ୍ଭର ଯଶ ତ ରହିଲା। ଯେ ଯାହା ବସ୍ତ୍ର ଆସି ନିଅ ଶୀତଳ ଜଳେ ଗନ ଥାଅ। ଶୁଣିଚ କିତ ଗୋପ ବାଳି ବୋଲନ୍ତି ପଡ଼ିଲୁ ପଞ୍ଚାଳି। ଏକ ଆରକେ ମୁଖ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ଗାଲେ ହସ୍ତ ଦେଇ। କେମନ୍ତେ ଉଠି ଯିମୁ ଆଜ ମରଣୁ ବଳିଲା ତ ଲାଜ।
श्रीकृष्ण मुख को अनाई बोलती कोप भर होई। तू अटु जशोदा कुमार पियर नंद महाखुड़ जानिलु तोर बड़पण आंभर वस्त्र बेगे आण पकाई दियो बेगे काढ़ी वृक्षु पालटा आंभ शाढ़ी एड़े निर्लज्जपण तोर काहू शिखिलु दामोदर शुणी बोलती चक्रधर ए बड़ अनीति तुम्भर जे पुणी पर उपकारी ताहाकू पथे नहीं मारी पवन नेउथिला बळे आंभे बांधिलु वृक्ष डाले तहिर फल मु पाइली तुम्भंकु वस्त्र जे जाचिली मु तो न कली परिहास तुम्भे तो मोहर विश्वास एबे ग वस्त्र आसी नियो न जानी किंपा गाली दियो मोहर देहे मिथ्या नाही हसी बोलती भावग्राही शुणी सानंद मन होई गोपी बोलती कृष्ण चाही तू अटु गोपपुर सार बंधु बांधव आंभे तोर वस्त्र पकाई दियो तले पड़ुछु तोर पाद तले श्याम सुंदर तो चरणे सेवा करिबु दासी पणे तू जेबे न देबु पकाई कहिबु कंस आगे जाई शुणी बोलती चक्रधर तुमे हो दासी जेबे मोर तेबे करिब मो उत्तर न जानी कोप किंपा कर जे जहा वस्त्र चिन्हि नियो न देले राजा आगे कह कंस को किंपा एड़े डर सोदर मौला मोहर ताहांकु मोर भय नाही अन्याय न कली तो मुहि वस्त्र पवन नेउथिला आनिबा दोष मोहइला एकथा तुम्हंकु जोगाई धर्म ही अछि ना नाई कृष्ण मोहन कथा शुणी कन्याए मने मने गुणी कंठ प्रमाण जळे थाई कंपंती कृष्ण मुख चाही हरिंकु जिणी न पारिले निर्भये लज्जा उपेखिले जोनिया छादी बाम करे तीरे उठिले लाज भरे दया सागर भावग्राही वृक्षर डालु वस्त्र फेई पालटा वस्त्र घेनी कंधे वृक्षु ओह्लाइले आनंदे गोपींक शुद्ध भाव चाही हसी बोलती भावग्राही एनो हे तुम्भर उचित विशेषे करिअछ व्रत विवस्त्र होई जले पसी कूले उठिल एबे आसी ए बड़ अपराध होई नरके पड़ी बटी जाई ए दोष न थाउ तुम्भर देवता नमस्कार कर हसी बोलती बनमाली शुणी चकित गोपबाली कपाळे देई एक कर न मिले देवता पयर देखी बोलती यदुपति ए बड़ तुम्भर नीति शास्त्र शुणिला तुम्भ नाही मु ताहा अळप जाणई शुण गो नारी एक चिते विप्रे कहंती वेद मते जे देव गुरु एक करे
ନମନ୍ତି ଅଜ୍ଞାନ ବେଭାରେ। ତାହାର ଛେଦ ଯେବେ କର ସେ ଅପରାଧ ହୋଇପାର। ନହେଲେ ଯେତେ ଜନ୍ମ ହୋଇ କର ଯୁଗଳ ତା ନଥାଇ। ଶୁଣି କୁମାରୀର ସଭରେ କପାଳେ ଦେଲେ ବେନି କରେ। ଦେବତା ଓଳଗିଲେ ରହି ଦେଖି ସାନନ୍ଦ ଭାବଗ୍ରାହୀ। ନିର୍ମଳ ଚିତ୍ତ ତାହାଙ୍କର ଜାଣିଲେ କମଳାର ବର। ଗୋପୀଙ୍କ ଭାବେ ତୋଷ ହୋଇ ଯେ ଯାହା ବସ୍ତ୍ର ଦେଲେ ନେଇ। ଗୋପୀଏ ପିନ୍ଧି ଯେଝା ବାସ ଆନନ୍ଦ ମନେ ହସ ହସ। ଦେବତା ପୂଜାର ବିଧାନେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ କରିଛନ୍ତି ମନେ। ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଗୋପୀଙ୍କି ବୋଲନ୍ତି ବଚନ। ହସି ବୋଲନ୍ତି ଜନାର୍ଦ୍ଦନ ମୁଁ ହିଁ ଜାଣିଲି ତୁମ୍ଭ ମନ। ଯାହା ମାଗିଲ ଦିଅ ପୂଜି ସେ କଥା ଅଛଇ ମୁହେଜି। ମୁଁ ହିଁ କରିବି ତାହା ସତ୍ୟ ହସି କହନ୍ତି ଗୋପୀନାଥ। ମୋର ଚରଣେ ଯାର ଚିତ୍ତ ପୁଣି ବିଷୟ ହେଲେ ରତ। ଜନ୍ମ ମରଣ ତାର ନାହିଁ ଭାଜିଲା ଧାନ ପ୍ରାୟ ହୋଇ। ଏ ବୃନ୍ଦାବନେ ରାତ୍ରେ ଥାଇ ତୁମ୍ଭଙ୍କୁ ରମିବଇ ମୁହିଁ। ସଂକଳ୍ପ କଲ ବ୍ରତ କରି ହସି ବୋଲନ୍ତି ନରହରି। ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣ ଆଜ୍ଞା ପାଇ କନ୍ୟାଏ ଗଲେ ତୋଷ ହୋଇ। ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ମନ ଥୋଇ ମିଳିଲେ ନିଜ ଘରେ ଯାଇ। ଗୋପାଳ ମେଳେ ଦାମୋଦର ଗାଈ ଚରାଇ ଗଲେ ଦୂର। ନିଦାଗ ରବି ତେଜ ଲାଗି ପୋଏ ହୋଇଲେ ଦୁଃଖ ଭାଗି। ଚରାନ୍ତି ଗୋରୁ ଗୋପ ମେଳେ ଶୀତଳ ଛାୟା ବୃକ୍ଷ ତଳେ। ବୃକ୍ଷକୁ ଚାହିଁ ଦାମୋଦର ବୋଲନ୍ତି ଗୋପଙ୍କ ଆଗର। ହେ ସ୍ତୋକ କୃଷ୍ଣ ମିତ୍ର ମୋର ଶ୍ରୀଦାମ ଅର୍ଜୁନ ସୁବଳ। ଅଂଶୁ ବିଶାଳ ଦେବ ପ୍ରସ୍ଥ ଦେଖି ଏ ବୃକ୍ଷଙ୍କ ମହତ୍ୱ। ପରେ କରନ୍ତି ଉପକାର ସୁଜନ ପ୍ରାଣୀଙ୍କ ବେଭାର। ଶୀତ ବରଷା ଘର୍ମ ଦୁଃଖ ସହି ଆମ୍ଭଙ୍କୁ ଦିଅନ୍ତି ସୁଖ। ଧନ୍ୟ ଜୀବନ ଏହାଙ୍କର ଜୀବିକା ହନ୍ତି ପ୍ରାଣୀଙ୍କର। ସୁଜନ ଘରେ ଯେହ୍ନେ ଯାଇ ଅତିଥି ନିରାଶ ନୁହଁଇ। ପତ୍ରକୁ ସୁମ ଫଳ ଛାଇ ମୂଳ ବକଳ ଦାରୁ ଦେଇ। କ୍ଷୀର ଅଙ୍ଗାର ଭସ୍ମ ଅଠା ଗୃହକୁ ସାଜି ବାଳ କଣ୍ଟା। ଏତେ ପ୍ରକାରେ ସେବା କରି ନିତ୍ୟ ଏ ପର ଉପକାରୀ। ଏହାଙ୍କ ପ୍ରାୟ ଯେବେ ହୋଇ ସଂସାର ମଧ୍ୟେ ଦେହ ବହି। ମନ ବଚନ ଧନ୍ୟ କରି ଯେ ହୋଏ ପର ଉପକାରୀ। ଦିନ ହରଇ ଦୁଃଖ ସୁଖେ ସେ ଧନ୍ୟ ଇହ ପରଲୋକେ। ପୁଷ୍ପ ପଲ୍ଲବ ଫଳ ଦଳେ ତରୁର ଲମ୍ବ ଡାଳ ତଳେ। ଗୋରୁ ଗୋପାଳ ଘେନି ସଙ୍ଗେ ମିଳିଲେ ଯମୁନାର ଲାଗେ। ଶୀତଳ ଜଳ ପାନ କରି ବୃକ୍ଷର ତଳେ ନରହରି। କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦେଖି ଗୋପବାଳେ କହନ୍ତି କ୍ଷୁଧାର ବିକଳେ। ସେ ରାମ କୃଷ୍ଣର ଗ୍ରତ ନମଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ।
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे वस्त्रहरणं नाम त्रयोविंशोऽध्यायः। ॐ नमो भगवते वासुदेवाय।